तो संगवारी, हमन राग निकाल के जो है वीडियो शूट करत हन। देखो माही आए हे, हेलो करत हे, एक बार ओकर। हेलो। तो संगवारी, हमन बनात हन अभी सूप, सूप जो मतलब दो टाइप के सूप बनात हन, है ना, एक ठो मिक्स वेज हरे ये वाला, और एक ठो हरे मंचाऊ, मंचाऊ सूप, है ना। तो एकर रिव्यू हमन ह जो है देने वाला हन आज के व्लॉग में। रात के हमन वीडियो शूट करत हन, और माही हा बहुत टाइम के बोलत हे मैं वीडियो मतलब बना दे से करके, तो अपन फ्रेंड साथ, पूर्वा साथ बात कर रहिस हा, ओखर वजह से लेट हो गए। तो अभी हमन हा सूप बनात हन, माही बनाए, मैं दिखात हंव आप मन ला, तो बने रहो आप मन आज के वीडियो में कंटिन्यू। फटी में नहीं फाड़े हो दे। तो मैं है ना, अउ बना रहे हूँ, मतलब परसों बना रहे हूँ, दो ठोक लाइस एकर मामा, तो मोला अच्छा लगथे, इसे करके मैं दो ठोक ला पीट ले, अउ एक ठोक दे। आज रातेच को लाए बर गे हूँ। हाँ, रात में लाए बर गे रहिस स्कूल से तब। पूरा पूरा डाल। हो गई। अभी टेस्ट मैं भी खाऊँ वैसने। अच्छा ना, मैगी टाइप के लगथे नहीं, मैगी मसाला असन। एक आध दिन ना मैगी प्लस एला बनाबो। अच्छा। सेकंड वाला, ये वाला डाल चम्मच। एक ठो कप में ये वाले सूप ला डाले हन, मंचाऊ वेज ला, अउ ये वाले दूसरा कप में ये वाले डाल रहे हैं ना, मिक्स वेज ला। मैं कैंची ला। तो संगवारी हो, आप मन ह कभी, मतलब, आप मन ला कौन सा सूप पसंद है, आप मन कमेंट करके बताहू, है ना। तो माही आत हे अभी। ओ दत कैंची है। अरे बाप, गंवा जही, गिर जी, गिर जी, गिर जी, गिर जी। चला। ये साइड से आ रे, साइड अंधेला आत हे। हाँ, ठीक आत हे। ये मिक्स है, तेकर साथ अरे, वाइट लगत हे, वाइट लगत हे, मटर भी। हाँ, तो मिक्स है ना। और वो टाइम नहीं तो कौन सा हरे? कॉर्न वाले भी बहुत अच्छा रहिस ना। हाँ, इसमें मटर डले हुए हैं, मटर। अरे, अच्छा लगत हे यार दिखे में, लेकिन एकदम सिंपल लगत हे, ज्यादा टेस्टी लगत हे मसाला। हाँ। टेस्ट करके दे। कैसे है एकर टेस्ट? हाँ, तो कुछ ज्यादा ही है का नहीं मटर है? हाँ। हमन आवत रहेन, नहीं पकड़े रहेन, त मटन ला दबा दबा। जान रहे मटर की? नहीं, मतलब कुछ वेजिस होई कि जान रहे रहेन त। एक चम्मच में कर दे ले। कर देना कुछ ही। लेकिन कॉर्न वाला भी अच्छा लगथे, लेकिन वो टोमेटो वाले एक बूंद अच्छा नहीं लगथे। मसाला मन दिखत हे ना। ये पूरा सिंपल लगत हे, है ना? चल, टेस्ट करके देखबे का? यही टेस्ट करके बता। नहीं, दूसरा भी टेस्ट कर दी। हाँ। चल, टेस्ट करके बताती हूँ। मोले ये वाला थोड़ा दिखे में थोड़ा एकदम फीका फीका लगत नहीं ये वाला। हाँ। तो पिए बर भी बहुत नहीं भैया। सीधा पकड़ के करना, इसीलिए हम भी मन तो पीबो। कैसे है? ठीक है। अब वाला टेस्ट कर। उतना अच्छा नहीं है, लेकिन ठीक है। ठीक है, उतना अच्छा नहीं है, लेकिन ये वाला पसंद आही तोला, काबर कि मोला खुद पसंद आइस हो। अबे पसंद आही, पता चल जाए कि तोर अउ मोर कितना सिमिलर ही टेस्ट है। ठीक है ना? अच्छा लगा? ये अच्छा। तोर मामा ल दिखा चल। चलो, एक मामा पास लेगत हन, कैसे लगथे ओला, पसंद आथे कि नहीं आथे। लेकिन ठंडा हो गया। ए ले, पीहूँ के इसका? जूठा मत करबे ना। जूठा मत करबे, मिला दो चम्मच टेस्ट में। डाल मोरो बर। चम्मच ला के हो। मोला देबे वाला टेस्ट कर। नीचे ऊपर के धान कैसे लगिस बता? उतना मोला अच्छा नहीं लगिस। मिक्स वेज है। अगर सबसे अच्छा ना मोला कॉर्न वाला और मंचाओ सूप लगिस हे वाला उतना अच्छा नहीं लगिस। और टोमेटो वाला तो नेक्स्ट लेवल, वो बिल्कुल अच्छा लगिस। हाँ, चल। ऐसे क्या? ठंडा का तो मजा नहीं आय, थोड़ा सा गरम में अच्छा लगता है। अब बता एला, मंचाऊ सूप ला। वो हमन बहुत अच्छा लगिस हे। रेट 10 में? 10 में ना, फिर भी 7। मंचाऊ सूप हा? हाँ। मोला ये ज्यादा टेस्टी नहीं लगथे, लेकिन टेस्टी लगथे। अब समझ गए ना? सूप हा टेस्टी नहीं रहा, मतलब कम रहे। मतलब ठंडा भी हो गया ओकर साथ, ओकर कारण भी हो सकथे। और वेज ला? वेज ला मैं हा 2, ज्यादा से ज्यादा 2 ही दे सकता हूँ, कर ले। एक मुंह उतर गे बेचारा के। वेज ला ट्राई कर। देख, पूरा बने बने चीज नहीं मिठा के कथू नहीं है, सही बात है, फीका है, काबर की है, देख, तेकर सेती ना, वो एकदम, ए है ना, एला ना एकदम चटपटा रहिथे, बने लागे जाने, अउ कहीं बने नहीं लागे। तो हमन है ना नाइट में वीडियो शूट करत हन, ओकर वजह से पूरा फेस हा ऑयली ऑयली दिखत हे भाई, तो आप मन कमेंट मत करू, काली दिखत हे, है ना? अउ अनफेयर भी दिखत हे। अनफेयर भी दिखत, हाँ, काली काली एकदम। पसीना के कारण भी ज्यादा होथे। हाँ, हाँ। सुबह उठथन त देखो, बहुत गोरी दिखथन। हाँ। संगवारी हो, अभी ये दे दूध पिए टाइम में रात बिकाल के हा यही करत हे। पहले प्लान बनिस कि सब झन हा इसने खाबो, खा देना आधा, त मैं खा, त सब झन ला इसने खाना है। हाँ, चल, ए दे आधा ला वो बाही अब भुने हे, ए दे दूध रखा है। चल, हो गे। चल माही, कुछ बोलना चाहबे? हाँ, एक बात बताऊँ? हाँ, बता। हाँ, हाँ, मतलब पहली मैं वीडियो में आऊँ त मुँह ले एकदम लुकात नहीं रहा। त ना एक दिन रश्मि दीदी है हमारे स्कूल में, वो कैसे कि तोर मामी इतना अच्छा वीडियो बनाथे, ते काबर मुँह लुकाथस कहिके। तेकर सेती अब मैं मुँह नहीं छुपाऊँ। अच्छा, देखो तो भाई, तब हमन ना अभी जो है थंबनेल पर फोटो क्लिक नहीं करें, तो अभी थंबनेल पर फोटो क्लिक करबो, इसे करके रूम में आ गए, है ना? हाँ। तो आज के वीडियो अतनी धुरिया, आप मन भी अगर, मतलब हमन ला का लगिस हे कि मंचाऊ सूप जो है सबसे बेस्ट लगिस हे, और वो वाला है ना मिक्स वेज हा पसंद नहीं है ना। तो आप मन भी कभी ट्राई करके देखू। तो गुड नाइट, स्वीट ड्रीम, मिलते हैं नए वीडियो के साथ। Bye, good night. Bye, good night.